मन ना हे। एखर अंदर में भरा मसाला ला। हाँ। भर भर के उही सोझ सोझ मढ़ा। कूटत हन, मिर्चा ले सुखोय हन, ओला कूटबो, त सब ला सकेल के तेल म मोबो, मो के फेर चटनी धरबो, तबे स्वाद आही रे। कतना बड़े बड़े हे, अउ क्या मस्त एखर कलर ह दिखत हवय। जब एह ना 2-3 दिन म ए हो जाही, मस्त रखाए रखाए, त अउ कतना सुंदर कलर आही। त संगवारी हो, आज हमन ह अपन बारी के मस्त टेस्टी टेस्टी बड़े बड़े नींबू टोरे हन, ओखर आज हमन ह चटनी धरबो। त एदे मोर देरानी ह जीरा ल भूंजिस हवय, भूंज के एदे उलदत हवय हल्का से ठंडा करे बर संगवारी हो। ओखर बाद एदे जारा म डालिस हवय, अब ओला पीसत हवय। पीसे के बाद तहाँ फेर मैं ह लेगहूँ दाई मेरा, तहाँ ओ ह सब ल मिक्स करके तहाँ फेर मसाला बनाही चटनी धरे बर संगवारी हो। हम एला त आय रे, चटनी नइ धरहूँ रे लिमऊ के, मसाला कूटहूँ एदे। रामा रे, नइ खा, नइ खा। नइ, वो बेकार हे, चटनी धर लूँ, खाबे। इतरा मत बहुते होशियारी मारत हे। दे ला कूटहूँ। ददा रे। ले, टूटन दे टार, हमला का करे ले। डाल। जीरा, जीरा, जीरा। ये का जाती वो? जीरा ए, मेथी ए। जीरा, मेथी, हौ, मसाला अउ डारबो, हौ, मेथी, धनिया नहीं रे, मेथी, जीरा, मिर्चा, ओ घर म का माड़े, सरसों, सरसों अउ मसाला डारे लगथे, सरसों के तेल डारे लगथे। हरदी मिर्चा डारबो, आय? हाँ, एल भूंज के कूटत हन। उघर के। सरसों ल भूंजे हन, दरे हन, पीसे हन, कूटे हन, मेथी ल भूंजे हन, मेथी ल कूटत हन, जीरा ल धोए हन, जीरा ल एहे करे हन, भूंजे हन, ओला कूटत हन, मिर्चा ले सुखोए हन, ओला कूटबो, त सब ल सकेल के तेल म मोबो, मो के फेर चटनी धरबो, तबे स्वाद आही रे ओकर। हाँ, अउ कइसे कहिथस ते बतावा भई। हमर चटनी धरे मिठाही नहीं त काय, मस्त मिठाथे। चटनी धरे मस्त स्वाद आथे। हम आमा के चटनी धरथन तेन ह बिकट स्वाद आथे, तइसने हम लींबू के चटनी धरबो तेन ह स्वाद आही। ए दे देखव, सरसों के तेल डारबो, ए दे हरदी ल डारबो, ए दे मसाला डारबो, ए दे तेल डारबो। हाँ, सरसों के तेल। ए दे, ये मसाला, ये भी मसाला है। ए दे। हाँ, सरसों ए, हव, वो नमक मिले हे। हाँ, अउ एक ठी मसाला अउ आथे रे, नइ लाइस, मंगा डरे, नइ लाइस। एक ठी मसाला नइ हे, बिगड़ गे, का करे। कूट पीस लाव त लींबू ला धरहूँ, ततका बेर मसाला ला अउ देखाहूँ, अउ लींबू के चटनी धरहूँ, तेन ला देखाहूँ। जय जोहार संगवारी हो, हमन अइसे चटनी धरथन। हाँ, हो दे। कुटा गए। ओम टेड़गा एहे होगे, मिक्सी निकल गे हे। ओ चक्का अंदर में चरखी रहिथे तेन ह। तबे कहे ह, ओ उही समय टेड़गा होगे रहिस हवय। त संगवारी हो, हमन हाजे आए हन गाँव ले, अउ दादी ह बहुत सारा नींबू टोरिस हवय हमर बारी के ला, त चटनी धरे बर एदे मसाला कूटत हवय। ओ दे मेथी ला भूंजिस हे मोर देरानी ह, अउ ओला हमन मिक्सी में पीसे हवन, मगर हमर मिक्सी बिगड़ गे संगवारी हो। अउ एदे पहली से मसाला बने हे, अउ ए ह मेथी ए, एक नंबर सुगंध आवत हे। सब सामान ल हमन ह चटनी धरथन ना, त हाथ म कूट पीस के बनाथन संगवारी हो हमन ह। अउ हाथ के कूटे पीसे वाले सामान के अलगे बात रहिथे, बाजार से कतनो ले ले। एदे मिर्चा घलक ला सुखोय रहिस हे, अब मिक्सी बिगड़ गे, जब बनही त फेर पीसबो। अउ हमर चटनी बन लेही, मतलब चटनी ल जब हमन ह धरबो ना, ओतना समय आप मन ला फुल वीडियो देखाबो, त बने रहू हमर वीडियो म। त संगवारी हो, फाइनली हमर मसाला ह कुटा पिसा के होगे हवय तैयार। अब हमन ह स्टार्ट करत हवन धरे के। त ए दे सब सामान ल मिक्स करत हवय, नमक, हल्दी, मिर्ची, सब चीज ल ए दे डालिस हवय दादी ह, सरसों उरसों सब डलागे हवय। अउ हमर नींबू ल ए दे चानी चानी काट के हमन धूप म सुखा के रखे रहेन, उहू मस्त सुखा गे हवय। अब मैं ह टेस्ट करके देखत हवं, नमक मिर्ची लगे हे धुन नहीं, तेला चीख के देख किहिस हवय दादी ह, त चीखत हवं संगवारी हो। त मोला तो नमक ह थोड़ा कम लगत हवय, मगर तीखा भारी जोर से लगत हवय संगवारी हो, एकदम झन्ना गे हवं मैं ह चीख के देखे हवं त। नमक ल कम लगत कहिके बताए हवं, त ए दे दादी ह डालत हवय एमा थोड़ा से अउ नमक ल ए दे मिक्स करिस हवय संगवारी हो। अब ठीक लगत हवय। अब हमन ह मसाला ल भरे के चालू करत हवन हमर नींबू म। देख सकत हव आप मन ह कितना प्यारा लगत हवय जब सब ल डालबो ओखर बाद, त फेर देखो संगवारी हो। अब हल्दी थोड़ा कम लगत हवय कहिके दादी थोड़कन अउ हल्दी डालिस हवय, हल्दी लगथे पीला पीला त अच्छा लगथे, अइसे कहिके। अब हमन ह स्टार्ट करत हवन संगवारी हो, देख सकत हव आप मन ह नींबू के चटनी धरे के एकदम तैयारी शुरू हो गे हवय हमर। त मसाला ल फाइनली ये दे हमन ह भरे के शुरू कर डरे हवन। भरा जावत हे ना, थोड़ा से तेल डाले ल किहिस हे दादी ह, त एमा मैं ह अउ तेल डालत हवं संगवारी हो। अब सरसों के तेल ल मैं ह मसाला म डालत हवं संगवारी हो, काबर के मसाला म डाले के बाद हमन ह जब नींबू के अंदर म डालबो ना, त मसाला ह चप के चप नींबू के अंदर म माढ़े रही, वो ओखर पूरा सुगंध ह मसाला के का हे नींबू के अंदर म जाही, त हमर चटनी के स्वाद ह अउ दोगुना बढ़ जाही, एकदम मस्त टेस्ट आ जाही संगवारी हो। त ये दे हमर नींबू ह मस्त बिचारा मन कब हमन अंदर म मसाला डलाही त कब हमन खाए लायक होबो कहिके इंतजार करत हवय। त अब हमन ह शुरू करबो संगवारी हो डाले के। मसाला हमर हो गे हे मिक्स तैयार। एखर अंदर म भरा मसाला ला। हव। भर भर के उही सोज सोज मढ़ा। दिल में चीख के देखे रे। देख, देख तो दादी, ठीक हे। हव, बन, कम भरबे तबो कहीं नहीं हो। थोड़, थोड़। मसाला बहुत कने भरना बस तो हवय का? हव। बाची तेन ह रखाय काम आही। हाँ। देखे म अच्छा लगत हवय, देखे म अच्छा लगत हे कि ना? बोल बोल के। कइसे लगत हवय? करेला म मसाला भरथे, करेला मसाला सब्जी बनाथे, तइसने भर के बनाथे। तइसे देखे मसाला भराए हवय, तेन मन क्या मस्त दिखत हवय। हमर खैर के चटनी बन के होवत हे तैयार। ओकर बाद एला डब्बा म धरबो, तहाँ तेल डालबो। त संगवारी हो, ए दे हमर चटनी म हमन ह मसाला ल डाल डलेन, तेल डाल के मस्त मसाला तैयार हो गे। देख सकत हव आप मन ह क्या मस्त दिखत हवय हमर नींबू के चटनी ह। अउ हमर नींबू के चटनी ल देख के काला काला लालच आवत हे, जरूर बताहू संगवारी हो कमेंट करके। अउ हमर इहाँ दादीएच ह धरथे संगवारी हो, हर साल हमर घर चटनी ला। हमर बारी के नींबू ए कतना बड़ बड़ मस्त फरे हवय। अतके कन अउ रहिस हे, मगर हमन ह ना गर्मी चलत रहिस हवय, त टोर टोर के पी डरेन ना दादी। बहुत पानी पिए हमन, अउ खाना म खावत रहे रोज, तेखर सेती असन एखर डबल के पूर्ति पी खा डरे होबो। एखर डबल के पूर्ति खतम हो गए। असन अउ बहुत कन होतिस। हर साल दू डब्बा हमन धरथन संगवारी हो नींबू के चटनी ला। ए साल एक डब्बा होइस हवय, मतलब देख सकत हो कतना बड़े बड़े हे अउ क्या मस्त एखर कलर ह दिखत हवय। जब एह ना 2-3 दिन म ए हो जाही मस्त रखाए रखाए त अउ कतना सुंदर कलर आही। एखर सुगंध ह एक नंबर आवत हवय, मस्त ममहात हवय। हमर घर के कूटे पीसे वाले मसाला ए, त भारी ममहावत हवय। अउ ले वाले म अतका स्वाद नइ आवे, जतका हाथ के पीसे कूटे वाले म आथे।